सीता रोड में वाक़ई ख़बर यूं MBBS जी शागिर्दियाणी मुबैना तौर आपघात करे छॾियो आहे। अफ़सोसनाक ख़बर है अमां सां शेयर कंदा हलूं। MBBS जी चौथे साल जी शागिर्दियाणी जो घर मां लाश हथायो आहे। ख़बर अमां सां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर है सीता रोड में MBBS जी शागिर्दियाणी मुबैना आपघात करे छॾियो आहे। इत्तला ते पुलिस वाक़ई वारे हंध पहुंच गई है। घर में रोज राड़ो मतल है। आगाह कया सीता रोड में MBBS जी शागिर्दियाणी मुबैना तौर आपघात करे छॾियो आहे। MBBS जी चौथे साल जी शागिर्दियाणी जो घर में लाश मिलियो आहे। इत्तला ते पुलिस वाक़ई वारे हंध पहुची लाश खणाए अस्पताल मुंतकिल किया है, जॾहिं त घर में रोज राड़ो मतल है।